भाई, एक बै के बणी, एक थाणेदार ही हैं, असीम और हैं, प्रधान जी हैं, काफी मेरे मित्र संदीप और बड़े कर लिया मजाक। चलो, बोले, "चल साहब, मूछ तो बढ़िया ले रहा।" मैं कहा, "हाँ, पड़वाए दो।" तो भाई, इसा कोई बात कोनी होंदी। ये पाछे यू दिवाली का लोहा था नी, जुलाने खड़्या था कुदरती मैं। दो जणे आए ढीले कुर्ते पजामे पहरे, बोले, "प्रधान जी राम राम।" मखा, "राम राम।" बोले, "करसोल रामलीला करां हम।" बड़ी अच्छी बात, मेरे लायक सेवा बोलो। बोले, "रावण भाज गया तो एक दिन आ जाए ना तू।" ये भी खाड़ा हो जाए कई बार। बताओ भाई, माड़ा बखत आ गया। ये संदीप और मेरे साथी मित्र न्यू बोले, "चल साहब, मूछ राखण के फायदे के के हैं?" मैं बोल्या, "फायदे छोड़, नुकसान पूछो के के हैं।" बोले, "नुकसान क्या होता मूछ राखण में?" मैं बोल्या, "घणे।" बोल्या, "के?" मखा, "आग में फूंक नहीं मार सकते, न्यू जले जो करीब पराल जले है। बालक ने नहीं खिला सकते, बालक ने उर्र न्यू करां, बालक न्यू सोचेगा तोते लटके जब पकड़ लेगा। किसे का झगड़ा में नहीं पड़ सकते, अगला न्यू कहेगा छोड़ ने उलझा ले न टोचन, मुच्छां ने खतरा। भाई किते सभा में नहीं गलत बोल सकते, 6 साल में पछाण में आ जा, जब न्यू कहंगे यू बोल गया था गलत। किसे लाला जी की उधार नहीं मार सकते, जब एक कहेगा यू तो मुच्छां खल की बोरी ले गया था, देंदा नहीं उसका।" तो दुख बहुत है मुच्छां के, सुख कम है। तो बड़ी गजब की बातें हैं, चलती रहती हैं। भाई, एक थाणेदार संदीप है, दोनों तरफ तै थाणा में रिश्वत खावे, नूनता भी, नूनता भी, गरीब भी आओ, अमीर आओ, कोई आओ, उसती रिश्वत तै मतलब, और कोई भी मतलब नहीं उसती। राम के करणे हो, एक दिन के बणी, उसकी घरआली न्यू बोली, "चल गंगा नहा आवां, घणे दिन होए जाए।" बोल्या, "चल भाई, बैठ जाओ सारे टकाई, तो कोई बात नहीं, यो भी मुच्छां आला है, मेर कर गया, मेरी ज्यादा बैठाओ सारे ने।" तो जब का यो भी नहीं उठ्या, साडू है मेरा, मुच्छां की तरफ तै, हूँ तो ढाल खापड़ ब्याह रखा हो। तो कहने का अर्थ है जी, गंगा नहाण की तैयारी कर ली। उसकी लुगाई थाणेदार तै बोली, "चल गंगा नहा आवां, घणे दिन होए।" पांच बालक थाणेदार के, पांचों बालक, थाणेदार, थाणेदारणी, सारे ने तैयारी कर ली, कपड़े लत्ते गाड़ी में धर लिए। एक रामू भी था नौकर, वो थाणेदारणी न्यू बोली, "आपां चालां, इस रामू ने भी ले ले, नौकर ने बेचारा ने, यू भी हांड्या होगा, गंगा देख्या होगा, नहाया होगा।" और रामू भी गैल गाड़ी में बैठ लिया नौकर। ओड़े हरिद्वार चले गए, और जो किश्ती चलानिया था मल्लाह, वो बदमाश था, ऊत था वो। तो वो सारे उसमें बैठ लिए, किराया तय हो गया, उरला घाट तै परला घाट में जाना है, तो पहले किश्ती पर करवाया करदी पार, ये पुल पल कोनी थे। तो जब बीच सी में जा लिए, तो मल्लाह ने किश्ती हला दी, हला दी। अगला कलाकार था, न्यू बोल्या, "जी, नदी में, इसमें किश्ती में पापी बैठे हैं, अर या तो गंगा में डूबेगी। इब न्यू बताओ, पापी कौन सा है?" और पापी का अर्थ यो है, अधर्मी का अर्थ यो है कि जो व्यक्ति अपना काम को ईमानदारी से ना करे, उसती अधर्मी कहवां हां। थाणेदारणी ने काढ़ी आंख, रामू ने हाँ भर ली। बोले, "जी, मैं अधर्मी, मैं पापी।" बोले, "भाई, तू पापी कुकर?" बोले, "जी, या थाणेदारणी 5 रुपये दे दे, चार की सब्जी लियाऊं, 1 रुपया मैं खा जूं, तो मैं पापी होया, अधर्मी होया, अधर्मी होया मैं।" फिर वो किश्ती थोड़ी और बीच सी में ले गया मल्लाह, फिर हला दी। फिर बोले, "जी, फिर पापी रह रहा है, ये पापी कौन? किश्ती तो डूबेगी, साइड दे बताओ।" थाणेदार बोले, "जी, मैं।" बोले, "तू कुकर?" बोले, "जी, थाना में कोई भी आओ, दोनों तरफ तै रिश्वत खाऊं, गरीब ने छोड़ूं नहीं, अमीर ने छोड़ूं नहीं, दोषी ने छोड़ूं नहीं, निर्दोष ने छोड़ूं, तो सबसे बड़ा पापी मैं होया।" बोले, "ठीक है, दे 1.25 रुपया।" गंगा भेंट मांगे, नदी में उसमें उती गेर दी। फिर जमा जब बीच में जा ली, सेंटर में जा ली, वो मल्लाह ने फिर मजाक कर दिया। बोले, "ये फिर पापी रह रहा भाई, किश्ती तो डूबेगी, साइड दे जिकरा कर दो, कौन सा है?" आपस में लखावैं, कोई नहीं हाँ भरे। थाणेदारणी ने सोची, हाँ भर ले, जान बच जाएगी। बोले, "जी, मैं पापी सारे में बड़ी।" मल्लाह, थाणेदार, नौकर। न्यू बोले, "तू कुकर पापी?" न्यू बोली, मल्लाह तै बोली, "जी, इसा है, थाणेदार के ये पांच हैं, असली एक भी कोनी।" भाई, जितने भी ये सरकार में है, असली किसानां का एक भी नहीं। हमने नोट दिए, वोट दी, सपोर्ट करी, अपने भाईचारे रुसाए। आज तो गामां में आपस में जिम्मण भी कोनी जांदे भाई। अक तू फलाणी पार्टी का था, तू धकड़ी का था। अरे ये कट्ठे साले चा पीवैं इकट्ठी। ये सारे आज एक हैं, चोर चोर मुसेरे भाई, इनका भाईचारा आज भी एक है। और जितनी भी आगे गाड़ी चल रहे हैं, दो गाड़ियां ने छोड़ के इलेक्शन में जो पाछे 40-45 गाड़ियां वो किसान के बाळकां की हैं। खूड बेच बेच के गल्ले लाग लिए, 40-40, 50-50 लाख रुपये पेट के बांध के न्यू कहवां, किते लो जुगाए दो जी, किते चपुआए दो जी। क्या आज तक हमने कदे 40-45 लाख रुपये लेकर गाम समाज ने बटला करके और संदीप बरगा, अजय बरगा, प्रधान जी बरगा बाळक ने लेकर कदे इनका धोरै न्यू गए हां कहने, अक तू म्हारे टिकट दे भाई, हमने तेरी जय बोली सदा, तेरे ऊपर एहसान कर रख्या, तू झोली करके म्हारे बारे में मांगण आया करदा, तू भिखारी था और म्हारी वजह तै तू सीट पे, उस कुर्सी पे बैठा है। और वो कुर्सी, वा सीट इसलिए दी थी कि तू देश की व्यवस्था को संभाले, इसलिए नहीं दी थी कि तू देश ने लूटे। हमने तेरे पे विश्वास करया और तन्ने म्हारा कोई छोरा नौकरी लवाया, चपड़ासी लवाया, तो तन्ने रुपये लिए, म्हारे ऊपर कोई एहसान नहीं करया। इनकी कुर्सी सुरक्षित तो इनकी लूट सुरक्षित। और किसान भाइयों, जितनी भी सरकार आई देश में, सारियां ने किसान का शोषण करया, इसमें कोई दो राय नहीं। लेकिन इन शेरां ने, इन खागड़ां ने तो जमा चौड़ करया, जमा चुराहे पे करया, न्यू करके करया, ले भाई शोषण करण लाग रह्या, ज्यूकर तमाशा करणिया करया करै, कोई आओ, कोई देखो। आज हर व्यक्ति, हर वर्ग का व्यक्ति, हर संगठन का व्यक्ति दुखी सै। और आपने भी देख्या और मन्ने भी देख्या, कोई छोटी मोटी बात हो जाया करदी तो थाना में या डीसी ऑफिस में या एसडीएम ऑफिस में, तहसीलदार ऑफिस में न्यू कहा करदे, साहब धरना ला देंगे। और इतने में डर जाया करता हो। और आज हमने दिल्ली ब्लॉक कर रखी है, दिल्ली सील कर रखी है, और इनका किमे भी नहीं हो रहा। क्यों नहीं हो रहा? क्योंकि इब तक इन ती म्हारी ताकत देखी नहीं है। और इब तक हम भी किते न किते माठे चाल रहे हैं, हमारे अंदर भी कुछ न कुछ त्रुटियां हैं। उसके बावजूद भी आपको एक बात बताना चाहूंगा, आपां ने खूब देख्या किसान भाइयों, एक मिनट बोलो ना, किसान भाइयों, मंडी का झोटा, उसके ऊपर पहले मंडी में झोट्यां के वजन ढोया करते, लाकड़ लुकड़, लोहा लावा, और उसका वो पूरा लोहा उसके ऊपर लाद दें और वो मसक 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 चाल और उसके ऊपर डंडे मारे जावे, मारे जावे, और वो अपनी धुन में, अपनी मस्ती में चाल्या करो। और जब उसका न्यू बेरा पट जाए नी, तेरा मांगा है, तेरा में जान है, उस लोहा नै, उस रेहड़ी नै, उस ट्रेली नै, उस बुग्गी नै सारे तोड़ बगाया करो। इब्बे म्हारा अंगा इन ती देख्या नहीं है झोटा आला सही, इब्बे हम मसक मसक चल रहे हैं, जब हमने अपनी ताकत का बेरा पट गया, इन ती रंगाए जाएंगे। और भाई, जाति एक है, हम सब मनुष्य हैं, और धर्म एक है, मानवता। अगर कोई एक्सीडेंट हो ले, न्यू कोनी पूछता तू कौन सी जाति का, पहले उत्ती ठा के मेडिकल में ले जा। और वर्ग दो हैं, एक कमेरा वर्ग है, एक लुटेरा वर्ग है। कमेरा वर्ग में आगे किसान, मजदूर, कर्मचारी, छोटे अधिकारी, छोटे उद्योगमी, जो 24 घंटे मेहनत करते हैं, जिसको हम मेहनतकश लोग बोलते हैं। और लुटेरा वर्ग में आगे नेता, अभिनेता, डायरेक्टर, एक्टर, बड़े बड़े मठाधीश, जिसको न्यूए नहीं पता तेरे पास पैसा कितना पड़ा है। आप मेहनत करां हां, वही समाज ने लूटण लाग रहे हैं। म्हारे बालक सिपाही के रूप में, फौज के रूप में, अन्य और वर्गों के संगठनों, उसमें के नाम, कर्मचारियों के रूप में देश की सेवा करें हैं।